अज्ज बच्चे दे दिन पर, जन्मदिन उप्पर एह् सत्संग रक्खेआ। और एह् सत्संग इस करियै करांदे न कि सत्संग करने वास्तै जेह्ड़े संत आंदे न, ओह् बच्चे गी आशीर्वाद देन। और केईं ग्रह ओह्दे उप्पर ऐ जेह्ड़े ओह् टली जंदे संतें दे आशीर्वाद कन्नै। वास्तव विच जन्मदिन जेह्ड़ा अस करने आं, एह् उम्र दा इक साल कढदा ऐ। जिस दिन बच्चा जन्म लैंदा ऐ, उस दिन सारें कोला लंबी आयु होंदी ऐ, और हर साल इक साल कढदा ऐ। कारण सिर्फ एह् ऐ कि संतें दा आशीर्वाद बच्चे गी थ्होऐ कि ओह्दी परमात्मा सद्बुद्धि अच्छी करै, पढ़ने आह्ली बक्खी ध्यान देऐ, धर्मात्मा होऐ। संतें दे आशीर्वाद दा एह् अर्थ होंदा कि परमात्मा आह्ली बक्खी बी लग्गै ते संसार आह्ली बक्खी बी अच्छा चलै। और एह्दा कारण ज्यादातर मार्कंडे ऋषि होंदे। मार्कंडे ऋषि दे माता पिता हे जेह्ड़े, उं'दे संतान नेईं। उ'नें पिता दा नाम मृंडु हा और ओह् ब्राह्मण हा, परमात्मा दा भगत बी हा। हून कोई आखै संतान सुख दिंदी ऐ, संतान वास्तै दुखी रवै ते संतान जन्म लै ते बमार होई जा, जां जन्म लैंदे चली जा ते की सुख? जां बमार होई जा ते की? जां मता कबत्ता निकलै, जि'यां धुंधकारी ऋषि निकलेआ, ते की सुख? असल विच लक्ष्य जेह्ड़ा परमात्मा दा ऐ, हून संतें दे धियां पुत्तर नेईं होंदे, ते जिन्नी अच्छी गति उं'दी होंदी, इन्नी कुसै दी नेईं। पुत्तरे आह्ले दी नेईं होंदी, भाएं 20 पुत्तर। संतें दा होंदा कोई पुत्तर, उ'नें ब्याह नेईं कीता। लेकिन परमात्मा दा इन्नी लागा होंदे न कि ओह् अगले जन्म विच परमात्मा कन्नै मिली जंदे। अस ममता विच पेदे, ब्याह ते करदा बंदा सुखै वास्तै, ते सुख मिलग, रुट्टी पक्की दी लब्भी जा, ते जे घर आह्ली औंदे बमार पेई जा, ते उन्नै सुख दित्ता जां दुख दित्ता? एह् संसारी आसां न जेह्ड़ियां, सारियां थोड़े चिरै वास्तै न। एह् पूर्ण रूप कन्नै सुख नेईं, पूर्ण सुख नेईं। इ'यां गै जिसलै नेईं संतान होई, उम्र मती होई, ते ओह् जंगलै च चली जा, ते एह्दे कोला मरी जाना चंगा, मेरा संतान। नदी दे कंढै खड़ोते दा छाल मारन लगा, ते इक महात्मा दिक्खा दा हा, उन्नै दिक्खेआ भई एह् मरने लेई छाल मारन लगा। उन्नै आखेआ, "की मरन लगा?" ओह् कोल गेआ, आखन लगा, "महात्मा, मेरे संतान नेईं।" उन्नै आखेआ, "जे संतान होई जाग, मती दुनिया एह् गल्ल खोंदी ऐ, नेईं मेरा पुत्तर मरी जा।" उ'आं मां बब्ब इन्ने दुखी होंदे न, इन्ना केईं केईं पुत्तर दुख दिंदे न। खोंदा बी नेईं, जि'यां धृतराष्ट्र दा पुत्तर दुर्योधन होया, सारे गै मरवाई ओड़े। इक्कै हा ना कच्चा दुर्योधन, ते 99 हे जेह्ड़े ओह् चंगे, ओह् बी गे कन्नै। महात्मा आखन लगा, कोई संतान सुख देऐ बी ते परमात्मा कन्नै नेईं मलाई ओड़दा, परमात्मा कन्नै भक्ति मलांदी ऐ, तूं कैह्दे लेई इन्ना दुखी होआ ना? पर ओह्दा मन पुत्तरै च फसे दा हा, उसी होर कोई ज्ञान सुझेआ गै नेईं। महात्मा, जे तूं देना ते मिगी पुत्तर दे, वरदान दे, ते नेईं ते में तेरा नांऽ चढ़ियै मरी जाना हून। महात्मा ने उसी आखेआ, "जा फिर।" परमात्मा ने ध्यान कीता, विधमाता कोला इक जीव मंगेआ, "मिगी इक आत्मा दे 12 साल वास्तै।" 12 सालें वास्तै उसी पुत्तर मिलेआ। उन्नै फल दित्ता कि जा, इस फल दे माध्यम कन्नै तेरे घर पुत्तर होई जाग, ओह्दी उम्र 12 साल होनी। जाइयै घरै आह्ली गी दित्ता, पुत्तर होया। पुत्तर ते होया, पर दिन रोज दे गिना दा, अज्ज इक दिन घटी जा दा रोज दा। जिसलै 1 साल रेही गेआ ते फिर माऊ बब्बै आखेआ, "अपनी रुट्टी कढोआ, मेरे पुत्तरै ने 1 साल मरी जाना।" जिसलै 3 म्हीने मरने गी रेही गे, 2 म्हीने रेही गे, ते फिर उ'नें आखेआ, "हून साढ़ियें अक्खियें दे सामनै पुत्तर मरग ते साढ़े आखै सदमा निं बर्दाश्त होना। इसी भेजी ओड़ने आं जंगलै च, कुतै आपे मरी जाग 2 म्हीने दे बाद।" उसी आखन लगे, "बच्चो, साढ़े संतान नहीं होंदी, तू इक संत दा फल है, संत ने फल दित्ते दा ऐ, उन्न परमात्मा कोला मंगे दा ऐ, ते तू परमात्मा दी भक्ति कर, जा संतें दे दर्शन कर। संत बड़े परमार्थी ते बड़े बड़े उच्च कोटि दे। संतें दी कीती दी परमात्मा रद्द नहीं करदा। जे कोई संत चज्जा दा होऐ, परमात्मा दी कीती दी संत रद्द करी ओड़दे न। ते तू जा जंगले च जाइयै कुतै संतें दे दर्शन कर।" बड़ा खुश होया। जिसलै जान लगा ते मां गश खाइयै डिग्गी ते मुड़ी नहीं मूंह लब्भना। ओह् सेही करी गेआ, स्याना होआ दा, 11.5 सालें दा, 12 सालें दा होआ दा, 2 गै म्हीने घट्ट हे। आखन लगा, "मां, तू मिगी खुशी कन्नै नहीं भेजेआ, संतें दे दर्शन करन नहीं भेजेआ दी, कोई गल्ल बिच ऐ, तू रोआ दी की ऐ?" मां ने सनाई ओड़ेआ, "पुत्तर, तेरी 2 म्हीने उम्र ऐ, मी नहीं चाहती अपनी अक्खी दे सामनै तुगी मोए दे दिक्खां, इस करियै तुगी भेजा दी आं, जा संतें दी सेवा कर, अपना अगला परलोक गै सुधारी लै, परमात्मा दी भक्ति कर।" मत्था टेकेआ उठी, पता लग्गी गेआ मेरी 2 म्हीने हो। जंगल बिच गेआ, कुसै महात्मा गी दिक्खेआ आश्रम दे, चली गेआ। नासे मन का, स्वामी दुख विनासे मन का। सुख संगति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण। तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं किसकी। हरि ओम जय राधा कृष्ण। पूरन परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण। करुणा के सागर तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो हरदम। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। एक अगोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राण। सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। लोकपति स्वामी तुसी त्रैलोकपति, कृपा करके दीजो, महिमा करके बख्शो, चरण कमल भगति। हरि ओम जय राधा कृष्ण। पार ब्रह्म जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा जस गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वाच कहल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। संत दरबार की जय। दी बहार नी बधाई होवे। फुल्लां दी बहार नी बधाई होवे। पैह्ली बधाई बंसी वाले नू होवे। पैह्ली बधाई बंसी वाले नू होवे। पैह्ली बधाई बंसी वाले नू होवे। पैह्ली बधाई हारा वाले नू होवे। जिन्ना रचाया ए संसार नी बधाई होवे। जिन्ना रचाया ए संसार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। फिर बधाई शेरां वाली नू होवे। फिर बधाई शेरां वाली नू होवे। जगमग जोत जगाई नी बधाई होवे। जगमग जोत जगाई नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। फिर बधाई सतगुरां नू होवे। फिर बधाई सतगुरां नू होवे। जिन्हां दे सेवक आज्ञाकार नी बधाई होवे। जिन्हां दे सेवक आज्ञाकार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। फिर बधाई दादी दादे नू होवे। फिर बधाई दादी दादे नू होवे। जिन्हां दा बधया परिवार नी बधाई होवे। जिन्हां दा बधया परिवार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। फिर बधाई माता पिता नू होवे। फिर बधाई माता पिता नू होवे। जिन्हां रचाया शुभ कारज नी बधाई होवे। जिन्हां रचाया शुभ कारज नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय होवे। फिर बधाई उस काके नू होवे। फिर बधाई उस काके नू होवे। जिन्ने करवाया सतसंग नी बधाई होवे। जिन्ने करवाया सतसंग नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे। ईश्वर दी हो रे जय जयकार नी बधाई होवे।